लाहौर हाई कोर्ट में इमरान ख़ान जे خلاف केसनि जी तफ़सीलनि बाबति केस जी ॿुधणीअ में अदालत एफ आई ए ऐं पुलिस खे इमरान ख़ान ख़िलाफ़ु कार्यवाही रोकण जो हुकुम वापसि वठी छॾियो आहे जस्टिस तारिक सलीम शेख ॿुधणीअ जे दौरान चयो त एफ आई ए ऐं पुलिस केसनि जा तफ़सील पेश करे छॾिया आहिनि ऐं हाणे हुकम इम्तिनाई रखी सघिजे केसनि जी ॿुधणी दौरान पंजाब हुकूमत हलफ़नामे सां गॾु इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु दाख़िल केसनि जा तफ़सील जमा कराए छॾिया उन मौक़े ते पी टी फवाद चौधरी सरकारी वकील खां कयो त हिन में हलनामा लॻियल आहिनि जंहिं ते जस्टिस तारिक सलीम फवाद चौधरीअ खे मुखातिबु थींदे चयो त हीउ सवाल मूंखे पुछिणो आहे पुछिणो अदालत जे रूबरू वफ़ाक़ी हुकूमत जे वकील ॿुधायो त मूंखे अॼु टेवीह केसनि जी फ़हिरिस्त ॾिनी वई आहे केसपोर्ट सामूँ बाद इमरान खान पार्टी खिलाफ़ केसन जो अंग सौ सत्तवी है पंजाब में चौरासी केस ज इस्लामाबाद में तेताली केस दाखिल जस्टिस तारिक सलीम चीज त पुलिस जो रिकॉर्ड अची वो है इन केस हद तारवाई का रोकण ज हुक्म खत्म कर रहा हूँ